खोल के अब नीचे बैठ गेल अब वही जे एगो बियर रहल बियर में से सांप एगो निकल के इनके रेथी में ढुक गई अभी देखले ढुकत गल अरे ढुकल रे दादा बाप रे बाप ढुक गए अब ना बचो इनकर मेहरारू कल के का भइल जी क्या भइल हमरे रेथी में सांप ढुक गइल हम बचब इनकर मेहरारू कल के आई हो दादा दौड़ा ए दादी मैया हमर मर्दा के रेथी में एथी ढुक गइल बा इनकर ससुर का दर की क्या कहला है रे कोले कि इनकर रेथी में सांप ढुक गइल हां कल के चुप अभी सपेरा को बुलाते हैं बीन बजाएगा सांप निकल जाएगा सपेरा इनकर ससुर जी बोलवनी खेला देख के वो दिन तंग हम रहनी अब सपेरवा आइल तो कहले कि अजीत हल चला धोती खोल के निहुर जाइए ई तो प्राण के खोखन में का करस धोती खोले कल तब चड्डी तहा खोल के निहुर के माऊ बन गई अब बिनवा वाला इनकर पाछाड़ वो नीडा टीवी भी लगले जो में सपवा ढुको इजे लगले फूके मुड़ी सांप निकललस हां तब मुड़ी सांप निकलस तबले बीन के दम टूट गई फिर जो सांप भग देना भीतरे ढुक गई इनका ससुर जी ने तारे 200 रुपया बिनवा बजावे लगे सपेरवा के इधर ऐसा दम लेके बजाओ कि बीन का दम नहीं सांस टूटे और सांप बाहर हो जाए 200 रुपया ले लेते तेरे बेचारा दम सधल गल कि निहुरिया जी निहुरिया हां सांप मुड़ी निकललस फिर दम टूट गई सांप भग देना भीतर अब अजीत देता रे 500 रुपया ओकरा निकाल के बिनवा बजावे लगे धर 500 रुपया बिनवा वाला पूछे तर कि आपके ससुर जी तो निकालने के लिए आप कहला दे रहे जी ये कदर का ऐसा ही दम तुर के बजाओ बीन बजाओ क्यों ऐसा ही दम तुर के तू बीन बजाओ सांप एक बीता आगे पीछे बाहर भीतर जा रहा है तो हमको बहुत मजा आ रहा है क्या है गौना ही नहीं है लखर का नहीं है यार बैंटर ऐसे तो नहीं है नहीं अब जय कुसुर राय के लेकर केश कुमार अपना गाड़ी के पास चले जाए अविलंब आई जवानी के करो बस के बात ना हो ना ये जिंदगी में 3 गो अवस्था आते हैं मुखिया जी कौन लइकाई 1 जवानी 2 बुढ़ारी 3 लइकाई आई ठेकेदार साहब से चल जाई जवानी चढ़ी तो अपने आप ढल जाई अब बुढ़ारी आवे तो ना जाए ना उस संगे लेके चल जाए बुढ़ारी ऐसा चीज बा तो उस संगे तरीका मुखिया दी है बच्चा बुढ़ारी आवे तो ना जाएगो के बोलमो नवरात्रा में ना आइले आज जब नवरात्रा में ना आइले तो मेरे हरुआ नवरात्रा बीतल तो लागल फोन लगा के रोवे कौना भाग रुपया रात दिन रुपया के चक्कर में सावन में हरियर साड़ी ले रहनी हरियर चोरी पहनले रहनी कि आइबा त कोजरी गाई लड़ू के नाते ना आइलो ना सोचने की दुर्गा पूजा में आइबो तो चरखा पर चढ़ाइबो दुर्गा जी देखइबो गुरही जिलेबी खियाइबो कौन जिलेबी गुरही जिलेबी कौन जिलेबी गुर के जिलेबी बाकी ना आइलो ना दीपावलियों में कम से कम आ जाई तो तब दिया मोती बरती एगो दिया ताखा पर रख देती एगो दिया राखा पर रख देती एगो दिया खूंटा पर रख देती एगो दिया अब ना कह कह दी ऐसे कह के बाप
मेरे हर रोग के पुकार तारी कि आ जाई तो ए परदेसी आ जाई तो जेकरा जवानी के आग लागल होखी में मुखिया जी ओकरा देह पे एक बल्टा पानी ठंडा पी दियो ओकरा आग ना बुझाई। ठाकुर जी कह के कहले सुन भैया पूरा न करी है दूध जरूरत पानी के अब पानी से न बुझी आग जवानी के। जेकरा जवानी के आग लग जेकरा कष्ट के प्यास लागल होखे अब मुखिया जी ओकरा 1 गिलास गरम दूध दे दी न ओकर प्यास ना जाई प्यास से न जाई। दूध तो महंगा बा ले लो अब पानी फ्रीए में मिलेला ऐसे कहतर के हो बोलमुआ जवानी के रस से शरीर कंकरी फूटस जैसे फाटे लगल हां लौड़ू हो सोना दहाता कोयला पर छापा मरले बा दियरा के का कर जैसन देह मोरा फाटे दियरा की ओर से समाज बल समाज से भी बड़ी रुपए के पुरस्कार हार्दिक प्रणाम। सूते जाता नहीं तो सक रजाई भमोर के काटता तो सक रजाई राजा दौलता काटे तो सक रजाई राजा दौलता काटे पानी दे पर बिगल जाता दीपक भैया आगे ना बुतावेला आर फ्रिज के पानी आगे ना बुतावेला फ्रिज के पानी जहिया से कोइलो परती सपिया चोलियों में आटे ना जवान
साहब हमरा दीपक भैया को से पुरस्कार पर हार्दिक हार्दिक प्रणाम कहे के भावा क्या भाव है? जवानी जोगावल ना जाला तीत हो जाला ढोई जाला हर जो मन करे सोर जो आर डाल अपना बुद्धि मन करे भानी का चढ़ी जाई अमरूधि रह ठेकेदार साहब जो मन करे सोर जो डाल अपना बुद्धि मन करे भानी का चढ़ी जाई अमरूधि बड़े बड़े रुपए के पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम दुकाने ने हम गावते हैं तबले दुकाने ने खुलवा लो हाय रे सोना के दे खराब होके लागो चिकन मोलायम दे आटा के लोई चिकन मोलायम दे आटा के लोई कोबो कोबो अपन दहिया अपने से टोई सब कोबो अपन दहिया अपने से टोई ए भाई जी ऊपर नीचे रगड़ी आरा बरफ की पानी ऊपर नीचे रगड़ी आरा बरफ की पानी जहिया से कोई लो मरती सपिया चोलियों में आटे डलवा जहिया से कोई लो मरती सपिया चोलियों में आटे डलवा हमरा विनोद भैया के भाई जी बहुत रुपए के पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक अंतिम पद का हम अजीत तैयारी करो मास्टर रमुना सुदर्शन बातुमानी ओरिया के पानी जो सचुएला जवान सुदर्शन बातुमानी ओरिया
जो बन के ओजन से देह भइले भारी जो बन के ओजन से देह भइले भारी सैया सुदर्शन अपन हैंडल संभारी सैया सुदर्शन आके हैंडल संभारी कौन फूल झाड़ी आरलू भाई कौन फूल झाड़ी आरलू भाई पानी जहिया से कोइला परती सतिया चलियो में जहिया से कैला परदे सतिया चोलियों में आके लगा जहिया से कैला परदे सतिया चोलियों में आके लगा जहिया से कैला परदे सतिया चोलियों में